हां कहो जे इच्छा रखो जैसे से फटाका द दहु के वाला हमरा की लागे हमरा त बेचे वाला दह हां ई वाला भेलो आरो एगो ई वाला दह एगो ई वाला भ गेलो हां आ ई वाला दहक इहो वाला पूरा डिब्बा की एगो पूरा डिब्बा दहक ना पूरा डिब्बा दी देखी तक दैया बुझाई और की लेबी बउआ ते सब मिला के क्लिप कर ले बंदूक को लेबी बंदूक के गोली दहक ना गोली ओ गोली दियो बंदूक के रे गोली नहीं होय छे हैया हाय देखी गोली में के माई ये गोली भेलै हां आई के खोले है आई में लगा दे है एना के खोल के आई में धो के लगा देबे तब चलत रहे छे देखियो पटाक पटाक करत रह अब नया युग सब एले हन ना पहला वाला युग थोड़े देल छे देखियो के माई रे उ वाला फटाका नहीं लेना तो बुढ़वा यारो को गरियो या लेबे यो दो दियो बुआ हां हां दा आरो कुछ लेबे ना अब उ गाछ के दाग उ गाछ नहीं छे बुआ उ फूलझड़ी छे उ या दाग ना क्या को दो दियो की करबै कि हम ई सब भ गेलै से नहीं जानी करम जरुआ सब देखी त बेकार हम तब वो दो दियो हां भ गेलै अब छोड़ दा हां चलना जल्दी फोड़बे आई ई तई के ई फटाका सब त आई के है ना दे आई फोड़बे आई घर पर ला पैसा जोड़ल दे न पहले ए जोड़ला उन हम चोरा ले लिया तोर की केते पाई भेलै 450 रुपया दियो के दैया के दे देखली 450 रुपया कहल कैसे 450 रुपया के हम फटाके खरीद लेलिए झूठे को आओगे और छोटा कम बाकी कहतै कहां गेलै एगो दुसहिया के नंबरियो छलैया सही में देने छलिए की भ गेला तोहर हां भ गेल अला 400 रुपया पटाका फोड़बे फिर आवत रह मैडम हां अपनो फूलझड़ी सब ल जाब अच्छा ठीक है छैठो में रहक ना छैठ हां में छैठ तक रहबे हाँ, कार्तिक छैठो पूर्णिमा में तक रहब। बेचबे चल ना उनते बेचे वाला सब अछि आबै जाओ लिए जाओ फटक्का लियो फूलझड़ी लियो बंदूक लियो आबै जाओ